खास तौर पर गल्ल करना चाह्न्नी आं अपने फैसले करन बारे कन्नै आज्ञा ना देन बारे च, होर लोकां गी तुं'दे आस्तै फैसला ना करन आस्तै। तुस किन्ने फैसले करदे ओ आपे? मेरा मन्नना ऐ जे अस सिक्खङ निं कि प्रभु साकी सुनी सकदे हन, कन्नै अपने फैसले अस आपूं निं लैंग, तां फिरी अस अपना भाग बदली लैंग बुरी तरीके ने। मिगी लगदा ऐ अस सचमुच उस योजना गी रोकी सकने आं जो प्रभु दी असां आस्तै है। जे अस लोकां गी खुश करन आह्ले बनग, प्रभु गी निं। एह् निं ऐ कि अस लोकां गी खुश निं करना चाह्न्ने आं। बाइबल च इक वचन है जिसदे अनुसार असां गी होर लोकां गी खुश करने आस्तै जीना चाहिदा ऐ, पर इसदा एह् मतलब निं ऐ कि अस लोकां गी इन्ना खुश करिए कि प्रभु दी आज्ञा ना मनिए, कन्नै ओह् करना शुरू करिए जो होर लोक चाह्न्ने हन कि अस करां, असां तो मंगिए या उम्मीद करिए। लोकां दी उम्मीद असां पर बड़ा दबाव पांदियां हन, खासकर जे तुस केई वक्खरे हिस्सेआं पर जुड़े हुंदे हन। केई लोकां ने, दरअसल में अपनी मां कन्नै मासी दा ख्याल रक्खनी आं। ओह् दोनों बुड्ढियां ते बमार हन। में अपने घरै उं'दी देखभाल निं करदी, पर उं'दा इंतजाम कीते दा ऐ। एह् सच्च ऐ कि उन्हां गी किश उम्मीदां हन, पर एह् मुमकिन निं ऐ कि में उं'दी सारी उम्मीदां गी पूरी करां कन्नै खुश रां। प्रभु चाह्न्ने ऐ कि में लोकां दी मदद करां, पर असां गी ओह् प्रभु दी आज्ञा अनुसार करना ऐ, ताकि करन निं देना ऐ होर लोकां दी उम्मीदां गी अपने पर काबू। में इक मां हां, मेरे चार बच्चे हन। में इक पत्नी हां, मेरे 10 त्योतरू पोतरू हन। मिगी केई उम्मीदां हन लोकां तों। अस सभावां च जाने आं तां हैरान होई जन्ने आं कि किन्ने लोक मेरे तों एह् करवाना चाह्न्ने हन, कि किन्ने कुछ होर करवाना चाह्न्ने हन। चलो ध्यान दो, में इक गल्ल सिक्खी ऐ। मिगी लगदा ऐ साकी इस तों उप्पर उट्ठना ऐ, पर लोकी सचमुच ना सुनना पसंद निं करदे। जे ओह् कुछ चांह्दे हन तां उन्हां गी पूरा यकीन हुंदा ऐ कि प्रभु चाह्न्ने हन कि उन्हां गी ओह् मिले। प्रभु ने मिगी आखेआ ऐ कि मिगी करना की चाहिदा ऐ। एह् मेरे आस्तै प्रभु ने आखेआ ऐ कि मिगी आना चाहिदा ऐ असां दी सभा च। कन्नै प्रभु ने मिगी आखेआ ऐ कि तुसां गी मेरी सौगी खाना खाना चाहिदा ऐ। में तुआकी सच्च दस्से करनी आं, में बहुत थक्की जंदी ऐ जिसलै लोक इस्तेमाल करदे हन। प्रभु ने आखेआ कि इ'यां मन्ना जि'यां कि कोई जादू दी छड़ी होए जो कुसै पर इन्ना दबाव पाए कि ओह् करंग जो लोकी चाह्न्ने हन। तुस कुछ वक्त बाद सिक्खी जंदे कि ओह् दरअसल आत्मिक इस्तेमाल हुंदा ऐ। साकी सचमुच एह् निं करना चाहिदा ऐ। गलतियों 1:10, में चाह्न्नी आं कि तुस दिक्खो कि पौलुस ने आखेआ हा, "मिगी एह् चंगा लगदा ऐ। हुन में कि माह्नुएं गी मनांदा हां जां प्रभु गी? क्या में माह्नुएं गी खुश करना चाह्न्ना हां? जे में सिर्फ माह्नुएं गी खुश करना चाह्न्ना हां, तां" पौलुस दरअसल एह् आखे करदे हन कि जे में लोकां गी खुश करने दी कोशिश करदा पेआ, इस हद तक जित्थों में अपने प्रभु गी खुश नेईं रक्खी सकदा, तां में नेईं हुंदा प्रेरित प्रभु यीशु मसीह दा। मिगी एह् सोची के डर लग्गेआ करदा हा, सचमुच बहुत डर। लोकां आस्तै सोची के कि किन्ने लोक वंचित रेही जांदे हन अपनी किस्मत तों, कन्नै कदी बी खुश नेईं रैंह्दे, कि'यां के जे तुस ओह् नेईं करी सकदे जो प्रभु चांह्दे हन, तां तुसें गी सदा मसूस होंग कि कुसै चीजा दी कमी ऐ। जिसलै प्रभु ने मिगी सेवा लेई बुलाया, मेरे पर सब तों बड़ा शैतानी हमला होआ। एह् ओह् जे लोकां दा मसीही थे, में हर बारी लोकां गी खुश करने आस्तै सखानी आं। में पिच्छे जाइयै ओह्दे बारै सोचनी आं, तां मिगी याद औंदा ऐ ओह् टैम, मेरे जीवन च ओह्दे बारै किन्नी उलझन थी कि केह् में अपने दिलै दी सुनग, चाहे में अपने दिलै च जो बी मसूस करां, ओह् पागलपन हा। सेवा च जा। जनानियां एह् निं करदियां, शायद इक दो होंग, पर मेरी पछाणू कोई निं। बाइबल सखाया, मिगी ओह् करना होंदा हा, पर प्रभु ने मेरे जीवन गी बड़े डूंह्गे तू छूहेआ, कन्नै मेरे च प्रबल इच्छा ही लोकां गी बचन सखाने दी। में जि'यां पैह्लें ही जानदी ही कि में लोकां गी सखाना चाह्न्नी आं कि ओह् कि'यां पाना ऐ, जिस ताईं यीशु शहीद होए। जिसलै मिगी पता लग्गेआ कि धर्में कि'यां चोरेआ था प्रभु कन्नै ओह् करीबी रिश्ता, कन्नै में बहुत बन्नी होई आं नियमां ते कनूनां कन्नै। कन्नै में सब नियमां पूरे करन दी कोशिश करदी ही, सारे धार्मिक कम्म करनी ही। में ओह्दे आस्तै बी उन्नी दोशी ही जिन्ना कोई होर। में बस ओह् करनी जो सारे करने। असें गी अपने दिलै पर ज्यादा ध्यान देना चाहिदा ऐ। साकी इस पासै ज्यादा ध्यान देना चाहिदा ऐ असल च कि क्या मेरे आस्तै कम्म करे करदा ऐ। क्या में ओह् पाई सकदी जो बाइबल अनुसार मिगी मिलंग उस चीजां ते जिस च में शामिल हां? पूरी तरह ते। 1900 1970 दे दशक च में प्रभु अग्गें सचमुच रोना शुरू कीता। उन्नै मिगी छूहेआ, कन्नै कुछ समें बाद मिगी शुभ सनेह दा प्रचार दी इच्छा होन लगी। चलो, में निक्के च दसदी आं कि में अपने ज्यादातर मित्तर गुआए। मेरे घरै आह्ले मेरे खलाफ होई गे। मिगी गिरजा छड्डने की आखेआ। मेरा नांऽ खराब होई गेआ। सच्च आखां, मिगी पसंद निं ऐ एहो जिहियां भाशा मंच पर बोलना, पर मिगी मसूस होआ कि में धरती पर नरक जिए करदी। मिगी कुछ समझ निं आया कि'यां कि में ओह् करे करदी ही जो मिगी मसूस होआ कि प्रभु मिगी आखे करदे हन करन आस्तै। मेरे दिलै च इस तों अलावा किश निं सी। मिगी भरोसा सी कि प्रभु मेरे तो ओह् करवाना चांह्दे सी। में निं मनदी कि अस केई बारी समझदे आं कि शतान इस्तेमाल करना ऐ। ठुकराए जाने दी, आज्ञा ना मिलने दी, कुसै रिश्ते दे टुट्टन दी डर तों, कन्नै नांऽ खराब होन तों साकी दूर रक्खने आस्तै ईश्वर दी असां लेई एह् योजना तों। मिगी यकीन ऐ, इत्थूं ऐसे बहुत लोक होंगे जिन्हां दी पक्की इच्छा शक्ति होंग, होर ओह् कुसै दे काबू निं होंग। में उन्हां गी बी इक सनेहा देना चाह्न्नी आं, कि'यां कि इसदी बहुत संभावना ऐ कि बहुत लोकां गी इत्थूं कुसै ना कुसै तरह दा सनेह दी लोड़ ऐ। तुस जां तां काबू च रैह्ने ओ जां फिरी तुसां गी काबू च रक्खना पसंद ऐ। मिगी यकीन ऐ, इत्थूं ऐसे बहुत लोक होंगे जिन्हां गी पक्की इच्छा शक्ति होंग, होर ओह् कुसै दे काबू निं होंग। में उन्हां गी बी इक सनेहा देना चाह्न्नी आं, कि'यां कि इसदी बहुत संभावना ऐ कि बहुत लोकां गी इत्थूं कुसै ना कुसै तरह दी सनेह दी लोड़ ऐ। तुस जां तां काबू च रैह्ने ओ जां फिर तुस काबू च रक्खना पसंद ऐ। इन्नी बधिया प्रक्रिया आस्तै तुं'दा सारें दा धन्नवाद। किन्ने अपनी आत्मा च मसूस करे करदे हन कि एह् सनेहा उन्हां वास्तै चंगा निं होई सकदा? दरअसल, एह् बहुत दिलचस्प गल्ल ऐ कि जिसलै अस जवान होन्ने आं, शायद किशोर जां 20 दे दशक च, कि'यां कि असां तो बहुत लोकी कुछ ना कुछ उम्मीद करदे हन कि अस उन्हां गी दस्संग कि अस केह् करन आह्ले हन अपने बाकी दे जीवन च। कन्नै उस बेल्लै अस एह् समझने दी कोशश करेआ करदे हन कि बिस्तरे तों कि'यां निकलेआ जाए। पर में सचमुच मन्नी आं कि अस जिसलै बड्डे होन्ने आं, अस उ'नें ही लोकां कन्नै जुड़ने आं, साढ़ी जान पछान बधदी ऐ, परिवार कन्नै रिश्ते बधदे हन, हालात उन्ने ही मुश्किल होंदे हन। कि'यां कि असां दे जीवन तो जुड़े हर किसे नू इक उम्मीद होंदी ऐ एहो जेही चीजां दी जो असां तों चाह्न्ने हन। साकी अपनी उम्मीदां सोगी लोकां पर दबाऽ पाउणा बंद करना ऐ। असां दे दुखी होण दी इक अहम वजह ऐ कि अस लोकां तों एहो जिहियां उम्मीदां रखने आं जो पूरियां नेईं हो सकनियां हन। जिसलै तुस कुसै तों कुछ उम्मीद करदे तां तुआकी याद रखना चाहिए कि तुस कल्ले नेईं ओ उन्हां तों किश उम्मीद करदे पे हन। लोकी मिगी ऐसे कम्म करन आस्तै आखंग, जे में सोचे बगैर उन्हें आस्तै करंग, तां एहो जे लक्खां लोकी होर होंग जेह्ड़े मेरे तों ओही करन आस्तै उम्मीद करंग। प्रभु ने मिगी आखेआ, पर माफ करा, उन्हां मिगी आपूं गी मारने ताईं आखेआ। में ओह् करन आह्ली नेईं आं। में बड़े साल्लां तक कोशश कीती, पर में हुन फैसला करी लेआ ऐ अपने जीवन दे इस मोड़ पर कि में मार्गदर्शन लैन आह्ली आं प्रभु तों। कन्नै मिगी पता ऐ कि जो में प्रभु तों मार्गदर्शन लै करनी आं, ध्यान देओ, जे तुस मार्गदर्शन लै करने ओ प्रभु तों, जानदे ओ तुं'दे कोल केह् होंग? तुं'दे कोल शांति होंग, आनंद होंग, धर्म होंग, कन्नै तुस खरा फल देंगे। तुस हर बेल्लै हताश निं होंग, कि'यां कि प्रभु साकी प्रोत्साहित निं करदे इन्ना ज्यादा कम्म करन लेई। कि अस हर बेल्लै तनाव च कन्नै आनंद दे बगैर होन। तनाव दे बिना जीन दा केह् उपाय ऐ? प्रभु तों सुनन दा तरीका सिक्खना, ओह् करना जो करन की आखन, झुकना बंद करना, होर सारेआं दियां उम्मीदां तों जो असां पर एह् गलाई के दबाव पांदे हन कि तुसां की एह् करना चाहिदा ऐ। जिसलै अस फैसले करने आं जो होर लोकां गी प्रभावित करदे हन, जि'यां बहुत लोक फैसले करदे हन, तुआकी केई बारी इ'यां मसूस होंदा ऐ मन्नो जि'यां कोई जंग छिड़ी गेई होंग। जे तुस कुसै कमेटी दा हिस्सा होन, कन्नै प्रभु तुआकी मसूस कराए कि हुन कमेटी गी छड्डना चाहिदा ऐ, जे कमेटी दे 10 होर सदस्य तुं'दी जगह लैन दी इच्छा निं रखदे, ऐसी पगलैट औरत कन्नै रिश्ता होन दे कारण जेह्ड़ी समझदी ऐ कि ओह् सारी दुनिया च शुभ सनेह दा प्रचार करंग, दिक्खां, एह् स्हेई ऐ। बहुत लोकां गी एह् फैसले पसंद निं औंदे जो अस करने आं, कि'यां कि जे उं'दा साढ़े कन्नै जरा बी रिश्ता होंदा ऐ, तां फिरी साढ़े फैसलेआं कन्नै उन्हां गी थोह्ड़ी दिक्कत होंदी ऐ। असां चों कुसै गी बी पसंद निं होंदी थोह्ड़ी जेही बी दिक्कत। सोचा, बहुत बारी जिसलै तुस मसीह सौगी गंभीरता कन्नै चलने दा फैसला करने आं, तुसां दे परिवार वालेआं गी जां दोस्तां गी ओह् पसंद निं औंदा, कि'यां कि जे ओह् त्यार निं होंदे ओह् करन आस्तै उ'यां दा समर्पण। फिरी अचानक ही तुं'दे कीते चुनाव उन्हां गी दोशी मसूस करांदे हन। तुसां गी तुं'दे दिलै गी जवाब देना होना चाहिदा ऐ, वरना तुस कदी बी निं होंगे सचमुच खुश। एह् हैरानी दी गल्ल ऐ कि अस कोशश करने आं लोकां तों ओह् चीजां छीनण दी जो उन्हां गी पसंद होनियां ने। दोबारा ते तुसां गी तुं'दे दिलै गी जवाबदेह होना चाहिदा ऐ, वरना तुस कदी बी निं होंगे सचमुच खुश। एह् हैरानी दी गल्ल ऐ कि मेरे पति गी हमेशा तो खेल कूद दा शौक ही। मेरा पालन पोशन एहो जे घर च होया जित्थै मिगी कुसै खेला आस्तै जान दी जां स्कूल तो बाद कित्थै रुकन दी इजाजत नेईं सी। मेरे पिता नूं पसंद नेईं ही कुसै बी तरह दे खेल, इसलेई अस कदें टीवी पर बी खेल नेईं दिक्खी सकदे हे। कन्नै ओह् मिगी खरे बी नेईं लगदे हे। में नेईं चांह्दी ही कि डेव उन्हां गी पसंद करन। बड़ा बुरा होना ऐ जदूं अस होशियारी कन्नै लोकां पर काबू करन दी कोशश करने आं ताकि ओह् ओह् करन जो अस चाह्न्ने आं। कन्नै एह् प्रभु दी इच्छा निं होंदी। अस सारे वक्खरे आं, सारेआं गी वक्खरियां चीजां पसंद हन। सफल ब्याह् लेई सब तों वधिया इलाज ऐ कदर करना उस बंदे दी वक्खरियां गल्लां दी जिस सौगी तुं'दा ब्याह् होया ऐ, कन्नै अपने साहीं बनाना बंद करना। ओ, अज्ज इत्थै बड़ा आनंद आन वाला ऐ। मन्नेआ कि बाइबल च लिखेआ ऐ कि बहुतां गी सलाह लैन च सुरक्खेआ मसूस होंदी ऐ, पर आखिर च अपना फैसला तुआकी आपूं करना होंदा ऐ। में निं गलांदी इस च कोई बुराई ऐ जे साकी कोई फैसला करना औखा लग्गेआ करदा होए जां सचमुच कोई गंभीर फैसला करना चाह्न्ने होन। में निं समझदी कि एह् कैह्न च कोई हर्ज ऐ कि क्या में तुआकी दस्सी सकनी आं। पर याद रक्खा, जे तुस 10 लोकां गी पुच्छंग तां तुआकी शायद 10 सलाह मिलंग। जद कि हकीकत एह् ऐ कि अस उन्हां तों पुच्छने हन जो आप निं जानदे कि ओह् केह् करै करदे हन। जे तुआकी कुसै गी पुच्छना ही ऐ, तां घट्ट तों घट्ट एहो जे बंदे तों पुच्छो जिसदी तुस इज्जत करने ओ, कन्नै पूरी तरह सोच विचार करन तों बाद कि में उं'दे जीवन दी इज्जत करना हां, कि में उं'दे जीवन च भला होंदे दिक्खे करना हां, कि में सचमुच एह् मन्नना कि एहो बंदा ऐ जिसी में सुनन लेई त्यार आं। पर अक्सर उस पर शक करने आं, कन्नै असल च अस कुछ ऐसे लोकां दी तोपा च होन्ने आं जो असां दी हां च हां मलान। तां अस पुच्छने आं, "तुं'दी केह् सलाह ऐ? तुं'दा केह् विचार ऐ? तुं'दे केह् सुझाव हन?" ओह्दे बाद अचानक असां गी उलझन होनी ऐ, कन्नै असां आखिर च ओह् निं करदे जो शुरू करना चाह्न्ने आं। जे तुआकी सलाह लैनी ऐ, तां तुस पक्का करी लैओ कि तुस उस तों सलाह लैंगे जिस तों सचमुच लैना चाह्न्ने ओ। पर फिरी बी जे तुस बड़े जोरे ने मसूस करदे ओ अपने दिलै च, कन्नै तुस प्रार्थना कीती ऐ ओह्दे बारे च, ओह्दे च ऐसा कुछ निं ऐ जो बाइबल दे खलाफ हो। आखिर च तुस ओह् करो जो तुं'दा दिल कहे। पर फिर हमेशा एह् डर रैंह्दा ऐ, मन्नेआ कि एह् गलत होएआ तां। वैसे जे तुस गलत होंग, तां एह् कोई प्हाड़ टुट्टन आह्ली गल्ल निं होंग। प्रभु तुआकी प्रेम करग, कन्नै घट्ट तों घट्ट तुस सीख लैंग, "माफ करा, में दोबारा निं करंग।" अस बहुत डरने आं गलतियां करन तों। बड़ी-बड़ी अस कोई गलती करन तों इन्ना डरने आं कि अपने दिलै दी गल्ल निं सुनदे, जिल्ले तक 25 होर बंदे सैह्मत निं हुंदे कि साकी ओह् कम्म निं करना चाहिदा। बड़ी बारी ओह् तुआकी आखन गे निं, खास करी के जे उन्हां गी कोई फायदा ना होंग। में कुसै दा दिल निं दुखाना चाह्न्नी आं, पर एह् बिल्कुल सच्च ऐ, झूठ निं। सच्ची सलाह, सच्चा मशवरा, असली सलाह प्रभु दी तरफ असां दा मार्गदर्शन करदी ऐ। ओह् साढ़ा जीवन चलान दी कोशिश निं करदी। जे तुस मिगी पुच्छो कि तुआकी कुसै मामले च केह् करना चाहिदा, जिल्ले तक मेरे कोल कोई वचन ना होंग तुआकी साफ दस्सने आस्तै, में गलांगी कि जाई के प्रभु ते सुना। कि'यां कि लोकां गी ओही करना सिक्खना ऐ। में दोबारा आखनी आं, नोएं नियमा दी सब तों वधिया गल्ल एह् ऐ कि हर बंदा पवित्र आत्मा तों व्यक्तिगत मार्गदर्शन पाई सकना ऐ। तुसां गी अभिषेक ऐ, जो मजूद हुंदा ऐ पवित्र आत्मा दा तुंदे जीवन च, जो तुसां गी दस्सी दिंदा ऐ जिसलै कुछ स्हेई जां गलत होना ऐ, तुंदे जां तुंदे परिवार लेई, तुंदे जां तुंदे परिवार दे आस्तै। आमीन। कन्नै तुआड़ी लोड़ निं पौंदी हर कुसै गी उस बारे च सफाई देन दी जिसदे आस्तै तुआकी जोश मसूस होआ करदा ऐ। मिगी निं लगदा शंका मिटाने आस्तै थोह्ड़ी समझाने च कोई बुराई ऐ, पर शायद तुस निं जानदे कि तुआकी क्यों मसूस होआ करदा ऐ कि तुआकी सफाई देनी चाहिदी ऐ। तुआकी बस एह् जानना ऐ कि तुस अपने अंदर लगातार मसूस करे करदे हन कि तुसां तों ओही करन दी उम्मीद ऐ, कन्नै लोकां आस्तै काफी होना चाहिदा ऐ। दिक्खा, में इस मुकामे पर पुज्जी आं जित्थै में कुसै पर काबू पान दी बिल्कुल कोशिश निं करनी आं। में निं चांह्दी, मिगी अपने बी केई कम्म हैन जिं'दी जिम्मेदारी मेरे उप्पर ऐ, मिगी तुं'दे कम्म करन दी लोड़ नेईं, पर में अपने जीवन दे बहुत सालां तक एहो जेही नेईं ही। बहुत लोकां गी चंगा लगदा ऐ जिसलै कोई उन्हां गी पुछदा ऐ उन्हां गी केह् कम्म करना चाहिदा ऐ, कन्नै ओह् अपना सारा समें एह् आखी के बिताने हन कि उन्हां गी केह् करना चाहिदा ऐ। मिगी एह् जिम्मेवारी निं चाहिदी ऐ। में गलानी आं कि तुस प्रभु तों सुनी सकने ओ। अपने पर भरोसा करा। तुआकी केह् करन दी इच्छा मसूस होनी ऐ, तुस केह् मसूस करे करदे ओ प्रभु दी तरफों? ऐसा कुछ ना करो जो वचने दे खलाफ हो। बाइबल असांगी एह् निं सखांदी कि असांगी केह् खरीदना ऐ, केह् नेईं खरीदना ऐ, बल्कि एह् सखांदी ऐ कि असांगी कर्जा निं लैना ऐ। इस ताईं ऐसा कुछ निं खरीदे जिसदा अस मुल्ल ना देई सकन। आओ, कुलुस्सियो 3:15 दे पासै चलिए। में फैसला कीता ऐ कि अज्ज में आनंद लैंग। मेरी गल्ल याद रक्खा, जे तुसां इस बेल्ले इस स्नेह दी लोड़ निं, तां ओह् बेल्ला आंग जिसलै तुआकी लोड़ होंग। कन्नै मसीह दी शांति, जो तुं'दे जीव गी शांत करदी ऐ, तुं'दे दिलै च राज करे, कन्नै तुं'दे दिलै च निरंतर अंपायर साहीं बर्ताव करे। जे तुआकी क्रिकेट पसंद ऐ, तां तुस जानदे होंग कि अंपायर कु'न होंदा ऐ। जे ओह् आखे जित्त रेहा, ते ओह् जित्तू होना ऐ, जे ओह् आखे हारे दा ऐ, तां हारे होना ऐ। मसीह गी शांति कन्नै पक्का जवाब देन देआ हर सवाले दा जो तुं'दे मनै च उट्ठे, कन्नै तुस शांत रवो। जे शांत रेह् तां ठीक, नेईं तां नेईं। मसीह गी शांति कन्नै पक्का जवाब देन देओ हर सवाले दा जो तुं'दे मनै च उट्ठे, कन्नै तुस शांत हालत च रवो, जिस आस्तै तुस शरीर होई के बुलाए गए दे हन, तुं'दे दिलै च राज करन, कन्नै तुस धन्नवादी बनो। शांति दा राह लो। तुस सुनी सकने ओ प्रभु नू। अज्ज मिगी आखदे सुनंग केई, केई, केई बारी इसदी वजह दस्सां, बड़े लोकी सचमुच निं मनदे कि असी सुनी सकदे हन। ओह् एह् उम्मीद रखदे हन, एह्दे बारे सोचदे हन, ओह् एह् सुनना चांह्दे हन, पर उ'नें गी शक ऐ कि ओह् निं सुनदे। कदी ना कदी तां तुआकी इं'दे बारे प्रभु ते विश्वास करी कन्नै आखना ऐ, "प्रभु, में तुं'दे तो सुनना चाह्न्नां, में एहो जेहा कोई कम्म निं करना चाह्न्नां जो तुस ना करना चाह्न्ने ओ। इस ताईं में तुसां पर भरोसा करंग कि तुस मेरे सोगी गल्ल करंग, कन्नै में विश्वास करने आह्ला हां अपने उप्पर तुं'दे कन्नै।" आमीन। तुसां चों इस वेले केइयां च प्रभु दी शक्तिशाली ईश्वरी इच्छा ऐ। तुस उसदे पिच्छे जान तों डरदे हन। तुस शायद कोशिश बी कीती होंग, तुसां गी शायद इक दो लोकां ने नकारेआ या अजीब नजरां ने दिक्खेआ होंग। इस ताईं तुस दुखी कन्नै उदास होई के बैठे रहन। सिर्फ इस ताईं कि तुस सारेआं गी शांत ते खुश रखना चाह्न्ने ओ। यूहन्ना 2:27 कन्नै तुं'दा अभिषेक ओह् ऐ, तुस, कन्नै तुं'दा ओह् अभिषेक, ओह् केह् हुंदा ऐ? ओह् प्रभु दी मौजूदगी होनी ऐ। ओह् प्रभु दी तरफों काबलियत होनी ऐ कुछ करन दी। ओह् अभिषेक पवित्र कम्म तेल ने होना ऐ। मिगी अभिषेक शब्द पसंद ऐ, एह् पवित्र आत्मा दी शक्ति दा प्रतीक ऐ। दिक्खा, प्रभु ने तेले ने मेरा अभिषेक कीता। एह् करने आस्तै में तां एह् सेवकाई बी 42 सालां दी होन तक शुरू निं कीती ही। किन्ना अद्भुत होंदा ऐ ओह् जो प्रभु तुं'दे कन्नै करी सकने हन, जे तुस उन्हां समस्यावां दा मुकाबला करंग जो तुं'दे खलाफ होंग, कन्नै एह् आखंग, "जो प्रभु ने आखेआ ऐ, में करी सकना, तां में करंग। मेरी इक गल्ल याद रक्खा, जिसलै प्रभु तुआकी एहो जेहा कुछ गलान जिदे बारे च तुआकी पक्का पता ना होए, तुआकी अपना नां खराब ना होन देने आस्तै त्यार रहना पौंग। अग्गें बधियै प्रोग्राम करने आस्तै, कि'यां कि जिसले तक अस रौह्ने आं अपनी हद्द च, ओह् करने आं, ओह् सब करने आं, साकी मंजूरी ते लोकां दी खुशी मिलनी ऐ। पर जिसलै तुस कुछ नमां करन दी कोशश करदे ओ, तां हर कोई आखदा ऐ, "तुसां पर अभिषेक ऐ, तुसां पर तेले दा अभिषेक ऐ, तुंदे जीवने च पवित्र आत्मा दा जोश ऐ।" ओह् तुआकी प्रोत्साहित करंग, तुआकी बल देंग, इच्छा देंग। प्रभु तुआकी कुछ करन आस्तै कि'यां सददे हन? में बस एह् आखी सकनी आं कि जदूं तों प्रभु ने मिगी सद्देआ है, मेरे च बड़ी भावनात्मक इच्छा है एह् करन दी। उस दिन तों लैके अज्जै तक सिर्फ इक इच्छा, बड़ी तेज इच्छा। तुंदे चों केइयां च बी शायद, में निं जानदी, शायद तुंदे च केई लोकां दी मदद करने दी प्रबल इच्छा है। तुंदे गी लोकां दी मदद करने दी सेवकाई की प्रतिभा मिली ऐ। प्रभु तुंदे गी लोकां दी मदद करने आस्तै सद्दे करदे हन। असां गी बक्ख-बक्ख खूबियां मिलियां हन। शायद तुसां गी प्रबल इच्छा है, बड़ी प्रबल इच्छा अपना व्यापार करने दी, तां अपना सारा जीवन कुसै होर वास्तै कम्म करन होंदे ना बताओ। अग्गें बधी के ओह् करो, पर जे में सफल निं होया तां? कोई गल्ल निं, तुस दोबारा नौकरी करी लैंग। में सचमुच मनदी आं कि एह् सचमुच बेहतर ऐ कि अस अग्गें बधी के पता लगान। क्या में दोबारा आखां? बजाए इसदे कि सारी जिंदगी डरी-डरी छिपी रैह्न, कन्नै हमेशा सोचदे रैह्न कि में क्या करां हुन। इस तों अलावा, अस गलतियां करन तों बहुत डरने आं। जे तुं'दे तो कोई गलती होई जांग, तां कोई प्हाड़ निं टुट्टी पौंग। उं'दा अभिषेक रौह्ना ऐ असां दे अंदर। में चाह्न्नी आं अज्ज इत्थूं दे जांदे होए तुस शक्तिशाली मसूस करन। में चाह्न्नी आं तुस अपना सीना तानी के, सिर चुक्की के आखन, "प्रभु मेरे अंदर हन, में उं'दी संतान आं, मिगी अभिषेक ऐ, में उन्हां तो सुनी सकनी आं, पवित्र आत्मा दा मार्गदर्शन लेई सकनी आं।" डरदे-डरदे एह् ना पुच्छो, "दस्सा, तुं'दे विचारें ने मिगी केह् करना चाहिदा ऐ?" में निं जानदा, पर तुं'दा विचार केह् ऐ? जे में एह् करां, तां तुसां गी कि'यां लग्गना ऐ? एह् सब सोचंग कि में अजीब आं। पर उस तों ज्यादा लोकी मिगी प्रेम करने हन। तुसां गी इस तों उप्पर उठना ऐ कि कु'न तुं'दे गी अजीब समझदा ऐ। केई बारी ओह् सोचदे हन, "में अजीब आं, प्रभु उन्हां गी पकड़ी लैने हन।" उस बंदे साहीं जिसी में तुआकी दस्सेआ, नशीली चीजां दी लत्त ही, अचानक उन्नी अद्धी राती मेरा प्रोग्राम दिक्खेआ, कन्नै सोचेआ, "एह् कु'न ऐ? अपने गी समझदी की ऐ?" इक होर बंदे ने साकी गवाही दित्ती, ओह् अस टीवी पर दस्सी ऐ, कन्नै शायद दोबारा बी दस्संग। इक शानदार यहूदी इंसान, सचमुच मसीह पर भरोसा निं करदा हा। ओह् इक कताबा दी दुकाना पर गेआ, उस तों कताबा दी इक मेज डिग्गी पेई। जदूं ओह् बाह्र निकलेआ तां मेरी बैटलफील्ड ऑफ the mind कताब ओह्दे हत्थै च थी। उन्नै उसी पलटेआ, कन्नै मी पर इक नजर मारी, कन्नै थोह्ड़ा नक्क चुक्केआ। उन्नै उसी पढ़ना शुरू कीता, उसी खरीदी लेआ, उसी लुकाई के घरै लेआया ताकि उसदी यहूदी पत्नी गी पता ना लग्गे कि ओह् इक मसीह लेखिका दी कताब पढ़े करना। ओह् गया, उन्नै इक बाइबल खरीदी, उसी चोरी-चोरी घरै लेआया। मजेदार गल्ल ऐ कि ओह्दी लाड़िया बी इक पुरानी बाइबल कड्ढी ही, जो कुसै ने उसी दित्ती ही, कन्नै ओह् बी उसी चोरी-चोरी पढ़े करदी ही। में दावा करी सकनी आं कि कोई उन्हां लोकां आस्तै प्रार्थना करे करदा हा। में निं मनदी कि अस एह् समझने आं कि प्रभु असां दे जीवने च कि'यां कम्म करे दे हन। बड़ी बारी जिसलै अस सोचदे हां कि कोई एह् हादसा नेईं ऐ कि उन्नै मेज सुट्टी छड़ी, कन्नै जिसलै ओह् उट्ठेआ तां कताब ओह्दे हत्थै च थी। एह् सचमुच बधिया क्हानी ऐ, मेरे अल पूरी क्हानी दस्सने आस्तै टैम निं ऐ, पर आखिर च दोनां दा बेड़ा पार होई गेआ। ओह् अपने केई रिश्तेदारां दा प्रभु दी तरफ मार्गदर्शन करने च सफल होआ। उन्हां च इक 90 सालां दी उसदी मां ही। उन्हां मसीह गी अपनाया, ओह् बहुत अनोखा ही, कन्नै ओह् बिल्कुल निं सुनदी ही, ध्यान निं दिंदी ही। आखिर च उत्थै कम्म करने आह्लेआं ने उसी रातीं बाइबल पढ़ी के सनाना शुरू कीता। ओह् पुत्तर दी निं सुनदी ही, उसी लगदा ही कि कम्मै आह्लेआं गी प्रभु ने भेजेआ ऐ। उन्नै बाइबल पढ़ना शुरू कीती। में छोटे च दस्सनी आं, आखिर च अपने पुत्तर गी आखेआ, "ओह् हर बेल्लै इत्थै ही ऐ, बस इत्थै ही ऐ, जानदे ओ?" असां दी मुक्ति दा दाता हर बेल्लै उत्थै हा, बस अस निं जानदे आं। अस हुन एह् टीवी पर दस्सने आं, ओह् सारी दुनिया च दिखाई दिंदा ऐ। सोचा, होर किन्ने लोक खिच्ची के आंदे होंग। प्रभु दी इक इच्छा ऐ, उस इच्छा दा इक हिस्सा ओ तुस। तुस अपना हिस्सा नेईं कड्ढी सकंग जे तुस बंदेआं तों डरी जांग। एह् बहुत अहम ऐ कि तुस अपने फैसले आप करो, कन्नै अपने उप्परा दबाव ना पौन देओ जो होर लोकी तुसां तों चाह्ने हन। तुसां गी बंद करनी ऐ बाकियें गी खुश करन दी कोशिश, कन्नै ध्यान देना ऐ उन इच्छावां पर जो प्रभु ने तुंदे दिलै च पाइयां हन। अज्ज अस पेश करने हां। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।